बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। राजू नन ज़मंगा टॉपिक दे पास्ट कंटिन्यूअस टेंस या दीता पास्ट प्रोग्रेसिव टेंस हम वही सही जी और उर्दू की वर्ता फ़ेल माजी जारी वही द पास्ट कंटिन्यूअस या द पास्ट प्रोग्रेसिव टेंस मतलब दा दे दा मंगता अर आगा एक्शन या इवेंट है कि पास्ट के पयो सर्टन मूवमेंट के पयो ख़ास लम्हा के पयो वक्त के आगा जारियो वस हो आगा कार ख़त्म शवे दे ज़का पास्ट तेर शवे दे पखवा वक्त तेर शवे दे मंग अक्सर वाई को पख्तो के लक पखवा ज़माना के सही जी नजल तो मतलब दर चे पखवा मतलब तेर शवी वक्त के कम वक्त के दा कार के दो अखो वक्त मखकिने वक्त है तेर शवे दे सही दा के डेर वक्त शवे दे खो प आगा वक्त के चिकला दे कस दा कार कवून प आगा टीम के जारियो सही जी पास्ट के आगा टीम के जारियो ते द पास्ट दा टीम खबर के नो आगे वक्त के आगा जारियो लगा बता तो उस तवी मा चलका अमख के वरतो के जाल तले मा कलिता आगा जमंग मरकरो आगा जिर तले मा अगवियल ते करकट लगवले सही लकना वाफियल तो क्रिकेट का वो दबुए मचेरा मैं अपने दोस्तों के गांव गया था वहाँ पर वो क्रिकेट खेल रहे थे सही ना न गोर सब जी जैसे तले उमा अभी क्रिकेट को गोर स्टा गदल तता यव तमख की कड़ी दिया दब ते मख की कड़ी दी आगा एक्शन पूरे सवेरे और ताची आगा वक्त के अकम कसान पर क्रिकेट बांधी दिलियो अभी आगा वक्त तम तेर सवेरे आगम द पास्ट हिस्सा द माजी हिस्सा द तिरशी वक्त हिस्सा कुतु चून के तच द कम एक्शन खबर के नो आगा टेन के तच द कमी लहजे खबर के दागा कम मूवमेंट खबर के दागा कमी लम्हे खबर के आगा टेन के आगा एक्शन सो जारियो नो ते तमंग सवायु पास्ट कंटिन्यूअस या पास्ट प्रोग्रेसिव टेंस ददी उर्दू की पहचान सरे उर्दू की पहचान दारे चित्ती के कल मंगल जुमलरा की और दागी पाहिर के रहा था या रही थी या रहे थे रहा था द सिंगुलर मेल दपारा मेल आई कर सराजी क्वागा मशर कसी को कशरी होचे मेली अतपारा रहा था रही थी द गट कस दपारा और रही थी द गटी औ को वड़ू के होचे फीमेली जनाने यगे दपारा रही थी और रहे थे द द्वाणु दपारा रही द्वाणु जेंडर दपारा रही सही रखना क्वागा फीमेली औ को मेली क्वागा मस्कुलाइनी को फेमिनाइनी खोचे दयाव न सेवाई जमई द्वा कसान यार सोन याकी पारमंग से इस्तेमाल हो रहे थे दे इंग्लिश के रिकग्निशन से दे इंग्लिश के रिकग्निशन दा दे इंग्लिश के शनाहत दा दे चिते के बा मंग पास्ट फॉर्म ऑफ द वर्ब इस्तेमाल आगे सर बा ing इस्तेमाल जक मंग वेरी चिदा प्रोग्रेसिव टेंस थे नो प्रोग्रेसिव टेंस के बा पास्ट फॉर्म ऑफ द वर्ब लगी और आगे सर बा ing लगी सही जी नो जा बसे छी पास्ट फॉर्म ऑफ द वर्ब बसी और ing बसी दा फॉर्म ऑफ द वर्ब तमंग सवायु दी ing फॉर्म ऑफ द वर्ब था मंग कंटिन्यूअस फॉर्म ऑफ द वर्ब मो वायु सही जी जक दा मंग सरा जारी कार चिकम यागा खई वागा प्रेजेंट की को पास्ट की को फ्यूचर के रवान वकी हो पास्ट पाम बले गई सर ing लगी चकल कंटिन्यू टेंस पार के खबर के सीधा देने अलावा बिया बकदी ऑक्सिलरी वर्ब्स त वही हेल्पिंग वर्ब हम वर्त वही सही जी ऑक्सिलरी वर्ब्स ता हेल्पिंग वर्ब्स हम वही तासु तलिकली दी ची ऑक्सिलरी वर्ब्स या हेल्पिंग वर्ब्स उर्दू की वर्त इमदादी अफगाल वही फेल यौ तो अफगाल डेर होते सही दा कम दी यौ वाज दे यौ वर दे सही दा बतौर हेल्पिंग वर्ब लगी जका दा मंग सरा द मेन वर्ब हेल्प हम कई और दे सरा मंग सरा द टेंस हम पते लगी जरा कम टेंस दे नो दे कि यौ वाज दे यौ वर दे वाज मंग कड़ी इस्तेमाल चिकल मंग खपल दान खबर कौल कदे मची आई वाज ईटिंग द मील मैं खाना खा रहा था सही और दिन अलावा चिकम थर्ड पर्सन सिंगुलर प्रोनाउंस दी थर्ड पर्सन सिंगुलर प्रोनाउन कम दी ही शी इट आगे सर हम वाज इस्तेमाल की और द आई सर और दिन अलावा ची सुमरम चिदे प्रोनाउंस दी को अगर फर्स्ट पर्सन के बसरे प्लूरल खल के वी फर्स्ट पर्सन के द्वा प्रोनाउन दी यौ आई दे यौ वी दे हो आई सर बवाद राजी और द वी सर बवार राजी जक अगर प्लूरल देनो प्लूरल सर बवार राजी देने अलावा तातमा खबर करे सेकंड पर्सन सिंगुलर एज वेल एज प्लूरल को सेकंड पर्सन चिकम प्रोनाउन दे को अगर सिंगुलर दे और को प्लूरल दे
د دوانو سره به څه استعمالیږي، د دوانو سره به ور استعمالیږي. او دې نه علاوه تھرډ پرسن پلورل، تھرډ پرسن کې د هی شیټ نه علاوه چې څومره دي هغه پلورل دي، هغې سره به ور استعمالیږي. ځکه دا ور موږ ته پلورلټي شو کوي. صحیح ده جي. نو دا زموږ سره څه شی دي، دغه اکزیلري ورب شو، دغه چې دی مین ورب شو، او هغې سره ان جي د اکزیلري ورب شو. او دې نه بس دی بیا سټرکچر. د سټرکچر باره کې موږ خبره کوو چې یاره دا سټرکچر به د دې څنګه وي. نو سټرکچر به د دې شي چې د سنټنس په شروع کې به څه راځي، سبجیکټ به راځي، هغې نه بعد به هیلپینګ ورب راځي. د دې پلس مطلب دا دی دې نه بعد صحیح ده، دې نه بعد به هیلپینګ ورب راځي، که هغه سینګولري نو واز به راځي، او که پلورلي نو ور به راځي. هغې نه علاوه پلس ریمیننګ پارټ اف د سنټنس مطلب دا دی چې د واز ور نه بعد به څه شي، ریمیننګ پارټ اف د سنټنس هغې کې هر څه راتلی شي، هغې کې به ابجیکټي ورب به پکې صحیح ده. دا هیلپینګ ورب دی، هغه به مین ورب وي، مین ورب به پکې، ابجیکټ به پکې، هغې نه علاوه به پکې پریپوزیشن وغیره وي. صحیح ده جي. آرټیکل وغیره به پکې، ډټرمنر به پکې، هر څه پکې کېدی شي. نو دا موږ سره د دې سټرکچر دی. د دې اگزامپل څنګه دی ګورئ، دا د اگزامپل در کوم. میں کام کر رہا تھا، هلکه وایي آی واز ورکینګ، میں کام کر رہا تھا. نو څه شی دی ګورئ، هلکه وایي ما کار کوو. نو دا کار کوو هغه دا د هغه مخکیني ټیم خبره کوي که نه. ګورئ اکثر پښتو کې خلک وایي که نه لکه ما چې ایگزام ما بڑی زیاد کار کو، جب میرا امتحان شروع ہو رہا تھا تو میں بہت محنت کر رہا تھا. صحیح ده که نه. و چې کله زما ایگزام شروع کېدو ما هغې ته ډېره زیاته تیاري کوله، ډېر محنت مې کوو. نو ګوره ایگزام هم شوی دی، د ایگزام هغه قسم چې دی د څه شي دی، د ماضي کیسه جوړه شوې ده. صحیح ده، ټیم تېر شوی دی، او ته چې هغه کم وخت کې هغه پریپریشنز کوله. صحیح ده جي. هغه هم څه شی شوي دي، هغه هم مخکې وخت تېر شوی دی. نو ګورئ دا د آی واز ورکینګ په باره کې خبره کوم. صحیح ده، په دې کې کنفیوز نه شئ. ښه دا هم درته اوس وایم، لکه ما وویل کار، نو کار هر څه کار کېدی شي، ایگزام ته تیاری هم کېدی شي. صحیح ده جي. دې نه علاوه بل څه ټریننګ هم کېدی شي، هر څه کېدی شي. نو آی واز ورکینګ، میں کام کر رہا تھا. نو دا کار ته کوو، خو دا کله کوو، دا یې په پخوا وخت کې کوو، تېر شوي وخت کې کوو. او چې کوم وخت کې کوو نو هغه وخت کې دا جاري و، چې کوم هغه پوینټ یادوي نو دا هغه جاري پوینټ و. هغه وخت کې لا ایکشن مکمل شوی نو، لا ان د پراګریس و. نو دې ته موږ څه وایو، دې ته موږ څه وایو، پاسټ کنټینیوس ټینس. دې نه علاوه بیا ته وګوره، वो इम्तिहान की तैयारी कर रहा था، ही वॉज डूइंग प्रिपरेशंस फॉर द एग्जामिनेशन. صحیح ده جي. ګوره د هغه چې کله ایگزام و، ایگزام مثال خبره د مارچ په میاشت کې شوی دی. خیال لرې د مارچ په میاشت کې ایگزام شوی دی، مارچ میاشت تېره شوې ده، ډېر وخت شوی دی. خو د مارچ د میاشت نه مخکې ایگزام شروع کېدو نه مخکې دی څه کوو، د تیاري کوله ایگزام ته. نو ګوره ایگزام نه مخکې چې کوم ټیم دی هغه هم د ماضي حصه ده که نه، هغه هم د ماضي حصه ده، د تېر شوي ټیم حصه ده. او چې کله ایگزام ورکوو هغه هم تېر شوی دی، د ده اوس رزلټ هم راغلی دی مثال خبره. نو ډېر ټیم پکې تېر شوی، دا د ماضي قصې جوړې شوي دي. صحیح ده، دا د پخوا وخت یو کیسه جوړه شوې ده. نو دې ته موږ څه وایو، او چونکې پخوا وخت کې چې ده دا کم کار کوو، دا چې هغه کومه لحظه یادوي، کم مومنټ یادوي، کم لمحه یادوي، کم وخت یادوي، په هغه ټیم کې جاري و که نه، دا هغه ټیم کې ان د پراګریس و. صحیح ده، ان د سټیټ اف کنټینیویشن و. نو دې ته موږ څه وایو، پاسټ کنټینیوس ټینس. صحیح ده. یا دا دغه شانتي لیکلی شي چې he was doing preparations for the examination، یا لیکلی شي he was preparing for the examination، هغه ځان د ایگزام دپاره تیاري کوله. نو هغه ایگزام ته چې کله د تیاري کوله هغه ټیم تېر شوی دی، خو چې کوم هغه ټیم و هغه وخت کې دا ایکشن لا جاري و، لا دا سر ته رسېدلی نه و. نو دې ته موږ څه وایو، پاسټ کنټینیوس ټینس.